శ్రీ పరమేశ్వరం ఉద్దిశ్య శ్రీ పరమేశ్వర प्रीत्यर्थम शुभे शोभने मुहूर्ते महाविष्णोराज्ञया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणः तृतीयवरार्थे श्वेरवराहकल्पे वैवस्वतं मन्त्रे कलिगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य वायव्यप्रदेशे कृष्णा गोदावर्योर्मध्यदेशे समस्तदेवता गोब्राह्मण हरिहर गुरुचरणदेव सन्निधौ अस्मिन् वर्तमानव्यावहारिकचान्द्रमानेन स्वस्ति श्री विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने शरदृतौ कार्तीकमासे कृष्णपक्षे एकादश्यां स्थिरवासरे शुभवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभतिथौ श्री परमेश्वरमुद्दिश्य परमेश्वर प्रीत्यर्थम చెప్పండి పూర్వ సంకల్ప అనుసారేణ సర్వేషాం మమ సహకుటుంబానాం ఆయురారోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం సర్వేషాం భక్తజనానాంచ క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామమోక్ష చతుర్విధ పురుషార్థ ఫలసిద్ధ్యర్థం చింతిత సకల మనోభీష్ట సిద్ధ్యర్థం మమ సహకుటుంబానాం సర్వేషాం భక్తజనానాంచ శ్రీ కార్తీక దామోదర సహిత పరమేశ్వర అనుగ్రహ సిద్ధ్యర్థం యథాశక్తి సంభవద్భిః ద్రవ్యైః సంభవద్భిః పదార్థైః సంభవద్భిః ఉపచారైః సంభవిత నియమేన యథాశక్తి యథా సంభవిత ద్రవ్యేణ రుద్రాభిషేకం కరిష్యే రుద్రాభిషేకం కరిష్యే तरो दक्षिण पार्श्वस्थ कलशोदकं कलशं गंधपुष्पाक्षत चीत बोलिच पट्टुकोंडि सर कलशं गंधपुष्पाक्षतैरभ्यर्च कलशस्य मुखे विष्णुकण्ठेन समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्म मध्ये मातृगणाः स्फुटाः कुक्षौ सागराः सर्वे सप्तद्वीपावसुन्धरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेदः सामवेदो ह्यथर्वणः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशां समाश्रिताः आकलशे एषदावत पवित्रे परिशुच्यते उक्थैर्यज्ञेश वर्धते आपो वा इदं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणा वा आपः पशव आपो नमापो अमृतमापः सम्राडापो विराडापः स्वराडापश्छन्दागुष्यापो ज्योतिगुष्यापो यदुगुष्यापः सत्यमापः सर्वा देवता आपो भूर्भुवस्वरापवो गंगे जमुने कृष्णे गोदावरि सरस्वती नर्मदा सिन्धु कावेर्यो जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु कावेरी तुङ्गभद्रा कृष्णवेणी च गौतमी भागीरथीर्विख्याताः पञ्चगङ्गाः प्रकीर्तिताः कलशोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष्य ఈ పూజా ద్రవ్యాల మీద కూడా చల్లండి దేవం సంప్రోక్ష్య స్వామివారి మీద చల్లండి మీ ఇద్దరి మీద చల్లుకోండి ఆత్మానంజ సంప్రోక్ష్య అపవిత్రః పవిత్రో వా సర్వావస్థాంగతోపి వా యస్మరేత్ పుండరీకాక్షం సవాహ్యాభ్యంతరశ్రుతిః పుండరీకాక్ష పుండరీకాక్ష పుండరీకాక్షాయ నమః ఓం ఈశానः సర్వవిద్యానామీశ్వరः సర్వభూతానాం బ్రహ్మాధిపతిర్ బ్రహ్మణోధిపతిర్ బ్రహ్మా శివో మే అస్తు సదా శివోం ఇత్యావాహ్య మండలాంతర్గత హిరణ్మయం భ్రాజమానౌ పుషం శుచిస్మితం చండరీధితిపఖండ విగ్రహం చింతయేన్ మునిసహస్రసేవితం శంకరస్య చరితాకటామృతం చంద్రశేఖర గుణానకీర్తనం నీలకంఠదౌపారసేవనం సంభవంతు మమ జన్మ జన్మని స్వామిన్ సర్వజగన్నాథ యావత్ పూజావసానకం తావత్ త్వం ప్రీతిభావేన బింబేస్మిన్ సన్నిధిం కురు. అక్షతలు తీసుకోండి, స్వామివారి పాదాల దగ్గర వేయండి. ఓం సత్యోదానం ప్రపద్యామి ఆవాహయామి. సత్యోదాతాయ వై నమో నమః ఆసనం సమర్పయామి. 2 అక్షతలు వేయండి. తర్వాత కలశంలో నీళ్లు 3 సార్లు స్వామివారి మీద జల్లండి. భవే భవేన పాదయో పాద్యం సమర్పయామి. అతి భవే భవస్వమాం హస్తయో అర్ఘ్యం సమర్పయామి. భవోద్భవాయ నమః ఆచమనీయం సమర్పయామి. వామదేవాయ నమః స్నానం ఆపోహిష్టాభయో భవస్థానభూర్చేతధాతన మహేరణాయ చక్షసే యోవశివరమోరహస్తస్య భారగతే హరః ఉషతైరవ మాతరః తస్మారంగమామవో యస్య క్షయాయ జన్మథ ఆపో జనకథా జనః శుద్ధోరక స్నానం సమర్పయామి. మళ్ళీ ఒకసారి 2 అక్షతలు తీసుకోండి. జ్యేష్ఠాయ నమః వస్త్రయుగ్మం సమర్పయామి. శ్రేష్ఠాయ నమః ఉపవీరాభరణాన్ని సమర్పయామి. కాళాయ నమః గంధం సమర్పయామి.
కల వికరణాయ నమః ధవళాక్షతాన్ సమర్పయామి. మళ్ళా 2 అక్షతలు వేయండి. బల వికరణాయ నమః పుష్పం సమర్పయామి. ఇవి తీసుకోండి. ఓం భవాగదేవాయ నమః, ఓం శర్వాగదేవాయ నమః, ఓం ఈశానాగదేవాయ నమః, ఓం పశుపతయే దేవాయ నమః, ఓం రుద్రాగదేవాయ నమః, ఓం ఉగ్రాగదేవాయ నమః, ఓం భీమాగదేవాయ నమః, ఓం మహతే దేవాయ నమః, ఓం భవస్య దేవస్య పత్న్యై నమః, ఓం శర్వస్య దేవస్య పత్న్యై నమః, ఓం ఈశానస్య దేవస్య పత్న్యై నమః, ఓం పశుపతేర్దేవస్య పత్న్యై నమః, ఓం రుద్రస్య దేవస్య పత్న్యై నమః, ఓం భీమస్య దేవస్య పత్న్యై నమః, ఓం మహతో దేవస్య పత్న్యై నమః. నానావిధ పరిమళపత్ర పుష్ప అక్షతాని సమర్పయామి. బలప్రవధనాయ నమః స్థాపిత దీపం దర్శయామి. అలాగే ఒక్కసారి అక్కడ వెలుగుతున్న దీపానికి నమస్కారం చేసుకోండి. స్థాపిత దీపం దర్శయామి. సర్వభూతరమణాయ నమః. ధూపదీపానంతరం శుద్ధ ఆచమనం సమర్పయామి. నైవేద్యం గాయత్ర్యా ప్రోక్ష్య సత్యం వర్తేన పరిషించామి. ఒకసారి మళ్ళా స్వామివారి దగ్గర నిలివేయండి. అమృతమస్తు అమృతోపస్తరణమసి శ్రీ సాంబ సదాశివాయ నమః. అవసరార్థం అమృత ఫలాన్ని నివేదయామి. చేత్తో 5 సార్లు చూపించండి. ఓం ప్రాణాయ స్వాహ, ఓం అపానాయ స్వాహ, ఓం జ్ఞానాయ స్వాహ, ఓం ఉదానాయ స్వాహ, ఓం సమానాయ స్వాహ. మధ్య మధ్య పానీయం సమర్పయామి. అమృత స్వామివారి దగ్గర నిలివేయండి. పోషణం సమర్పయామి. హస్తౌ ప్రక్షాళయామి, పాదౌ ప్రక్షాళయామి, ముఖే శుద్ధ ఆచమనం సమర్పయామి. మళ్ళా 2 అక్షతలు వేయండి. మనోన్మనాయ నమః. తాంబూలం సమర్పయామి. ఓం అఘోరేభ్యో ఘోరేభ్యో ఘోరఘోరేభ్యః సర్వేభ్యః సర్వశర్వేభ్యో నమస్తే అస్తు రుద్రరూపేభ్యః. కాశీపుర నివాసాయ కామితార్థప్రదాయనే విశాలాక్ష సమేతాయ విశ్వనాథాయ మంగళం. కర్పూర నీరాజనం దర్శయామి. నీరాజనానంతరం శుద్ధ ఆచమనం సమర్పయామి. నమస్కరోమి. నమః పార్వతీపతయే. హర హర మహాదేవ హర. నమః పార్వతీపతయే. హర హర మహాదేవ హర. ఓం ధాతా పురస్తాత్యముదారహార శక్రః ప్రవిద్వాన్ ప్రతిశశ్చరస్సః తమేవం విద్వాన్ అమృత హ్యభవతి. నాన్యః పంథాయనాయ విద్యతే తత్పురుషాయ విద్మహే మహాదేవాయ ధీమహి తన్నో రుద్రః ప్రచోదయాత్. స్వర్ణమంత్రపుష్పం సమర్పయామి. ఈశానः సర్వవిద్యానాం ఈశ్వరः సర్వభూతానాం బ్రహ్మాధిపతిర్బ్రహ్మణోధిపతిర్బ్రహ్మ శివో మే అస్తు సదా శివో. అక్షతలు వేయండి. ఆత్మ ప్రదక్షిణ నమస్కారాన్ సమర్పయామి. నమస్కారం చేస్తూ 2 చేతులతో కూడా స్వామివారిని ధ్యానం చేస్తూ ఉండండి. ఓం ఆశాస్తే యజమానోసౌ ఆయురాశాస్తే సుప్రదాస్త్వమాశాస్తే సదా తవనస్యామాశాస్తే ఉత్తరాన్ దేవ యజ్ఞామాశాస్తే భూజోహ విష్కరణమాశాస్తే దివ్యం ధామాశాస్తే విశ్వం ప్రజమాశాస్తే యదనేన హవిషాశాస్తే తదస్యాత్ తదధ్యాత్ తదస్మై దేవారాసంతాం తదగ్నిర్దేవో దేవేభ్యో వనతే భజమగ్నిర్మానుషాః ఇష్టం చ వీతం చ ఉభే చ నోద్యా వా పృథివీ అగుంహసస్పాతాం ఇహ గతిర్వామస్యేదం చ నమో దేవేభ్యః. నమః పార్వతీపతయే. హర హర మహాదేవ హర. 2 అక్షతలు చేతిలోకి తీసుకోండి. అమ్మ నీళ్లు వేయండి. అమ్మ మీరు యస్య స్మృత్యాదనామోక్తిరవః పూరా క్రియాదిషు న్యూనం సంపూర్ణాన్యాది సద్యో వందే నమచ్యుతం. మంత్రహీనం క్రియాహీనం భక్తిహీనం మహేశ్వర యత్పూజితం మయా దేవ పరిపూర్ణం తదస్తుతే. అనేన వృద్ధార్చనేన భగవాన్ సర్వాత్మకః యతత్ఫలం పరమేశ్వరార్పణమస్తు. సార్ మీరు న్యాసం చేయాలండి. ఇలా నేను చూపించినట్టుగా చేయండి. అష్టశ్రేరత్రస్య ప్రశ్నస్య అనుష్టఛందః. మీరు ఎక్కలేదు నాయన ఇక్కడ. అనుష్టఛందః అఘోర ఋషి సంకర్షణమూర్తి స్వరూపో యోసావాదిత్యః పరమపురుషస్య ఏష రుద్రో దేవత అగ్నికృజరమాయాష్టకాయాకం రుద్రాభిషేకే వినియోగః సకలస్య శ్రీరుద్రాధ్యాయస్య శ్రీరుద్రో దేవత. ఏకా గాయత్రీ ఛందః తిస్రోనుష్టుభః తిస్రః పంక్తజః సప్తానుష్టుభౌ ద్వే జగత్యౌ పరమేష్ఠీ ఋషిః. శ్రీ సాంబ సదాశివ ప్రీత్యర్థే అర్చన అభిషేకే వినియోగః. చేతిలో నీళ్లు వేసుకుని వదిలిపెట్టండి.
ఓం నమః సంభవే అగ్నిహోత్రాత్మనే అంగుష్ఠాభ్యాం నమః మయో భవే చాదృశ పూర్ణమాసాత్మనే తర్జనీభ్యాం నమః నమః శంకరాగ చాతుర్మాస్యాత్మనే మధ్యమాభ్యాం నమః మయస్కరాగ నిరూఢ పశుబంధాత్మనే అనామికాభ్యాం నమః నమః శివాగ జ్యోతిష్ఠోమాత్మనే కనిష్ఠికాభ్యాం నమః శివతరాగ సర్వయజ్ఞకర్త్వాత్మనే కరతలకరపృష్ఠాభ్యాం నమః నమః శంభవే చాగ్నిహోత్రాత్మనే హృదయాయ నమః మయో భవే చాదృశ పూర్ణమాసాత్మనే శిరసే స్వాహా నమః శంకరాగ చాతుర్మాస్యాత్మనే శిఖాయై వషట్ మయస్కరాగ నిరూఢ పశుబంధాత్మనే కవచాయహుం నమః శివాగ జ్యోతిష్ఠోమాత్మనే నేత్రత్రజాయ వౌషట్ శివతరాగ సర్వయజ్ఞకర్త్వాత్మనే అస్త్రాయ ఫట్ భూర్భవస్వరోమితి దిగ్బంధః ధ్యానం ఆపాతాళనభస్థలాంత భువన బ్రహ్మాండమా విస్ఫుర జ్యోతిస్ఫాటికలింగమౌళి విలసత్పూర్ణేందువాంతామృతై అస్తోకామృతలోకమీశమనిశం రుద్రానువాకాంజపన్ధ్యాయే దీప్సతు సిద్ధయే ధ్రువపదం విప్రోభిషించేత్ శివం హ్రీంకారాసనగర్భితానలశిఖాం సౌక్లీంకలాం బిభ్రమీం సౌవర్ణాం వరధారిణీం వరసుధాధౌతాం త్రినేత్రోజ్వలాం వందే పుస్తకపాశమంకుశధరాం సద్భూషితాముజ్వలాం వాం గౌరీం త్రిపురాం పరాత్ పరకలాం శ్రీచక్రసంచారిణీం. ఓం హ్రీం నమః శివాయ. ఇప్పుడు మరికొద్ది క్షణాల్లో అభిషేకం ప్రారంభమవుతుంది. అందరూ కూడా వీరు నిర్వాహకులు సూచించిన విధంగా అందరూ కూడా వచ్చి అభిషేకం చేసి భగవంతుని అనుగ్రహాన్ని పొందవలసిందిగా తెలియజేస్తున్నాము. వీరు సూచిస్తారు, సూచించినట్టుగా అందరూ ఒకరి తర్వాత ఒకరు వచ్చి చేదురుగానే. శంభవే నమః. ఓం సంజమే మయష్టమే ప్రియ అది ఓం సంజమే మయష్టమే ప్రియంచ మే కామశ్చ మే కామశ్చ మే సౌమనసశ్చ మే భద్రంచ మే శ్రేయశ్చ మే వస్యశ్చ మే యశశ్చ మే భగశ్చ మే ద్రవిణంచ మే యంతార మే ధర్తార మే క్షేమశ్చ మే ధృతిశ్చ మే విశ్వంచ మే మహశ్చ మే సంవిచ్చ మే జ్ఞాత్రంచ మే సూష్ట మే ప్రసూష్ట మే శీలంచ మే లయశ్చ మృతంచ మే మృతంచ మే యక్ష్మంచ మే నామయచ్చ మే జీవాతుష్ట మే దీర్ఘాయుత్వంచ మే నమిత్రంచ మే భగంచ మే సుగంచ మే శగనంచ మే సూషాచ మే సుదినంచ మే. ఓం ఆప్యాయస్వ సమేతుటే విశ్వరస్సోమవృష్ణయం భవారాజస్య సంగతే పయసా స్నాపయామి. తర్వాత పెరుగు ఇవ్వండి. ఓం ధరిక్రామణో అకారశంజిష్ణో రస్వస్య వాజనః సురభినో ముఖాకరప్రణాయూగుం శితారిషతో దధ్నా స్నాపయామి. ఘృతం మిమిక్షరే ఘృతమస్య యో నిర్ఘృతే శ్రితో ఘృతముపస్య ధామ అనుష్వధమావహమాదయస్వ స్వాహా ఘృతం వృషభవక్షి హవ్యం. ఓం శుక్రంతే అన్యత్యజదంతే అన్యద్విషురూపే అహనీద్యౌరిభాసి విశ్వాహిమాయావసిస్వధావో భద్రాదే పూషన్నిహరాతిరస్తు. ఘృతం మిమిక్షరే ఘృతమస్య యో నిర్ఘృతే శ్రితో ఘృతముపస్య ధామ అనుష్మధమావహమాదయస్వ స్వాహా ఘృతం వృషభవక్షి హవ్యం. మధుమాతారుతాగతే మధుక్షరంతి సంధవః మాద్భీర్నః సంతోషధీః మధునక్తముతోషసి మధువత్పార్థివగోరజః మధుద్యోరస్తు నః పితా మధువాన్నో వనస్పతిర్మధుమాగుం అస్తు సూర్యః మాద్భీర్గావో భవంతు నః స్వాదుః పవస్పరివ్యాయ జన్మనే స్వాదురింద్రాయ స్వహవీతురామ్నే స్వాదుర్మిత్రాయ వరుణాయ వాయవే బృహస్పతయే మమారాభ్యః. ఫలోదకేన స్నపయామి. యాః ఫలనీర్యా ఫలా పుష్పాయాశ్చ పుష్పిణీః బృహస్పతి ప్రసూతాస్తానో ముంఛన్వగుంహసః. ఫలోదకేన స్నపయామి. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. ఓం నమస్తే రుద్రమన్యవభూతోదకిషవే నమః. నమస్తే అస్తు ధన్వనే బాహుభ్యాముతతే నమః. యాదయిషు శివతమా శివం బభూవతే ధనుః శివాశరవ్యాయాదపదయానోరుదలుడయ. యాతే రుద్ర శివా తనూరఘోరా పాపకాశినీ తదానస్తనువాశంతమయా గిరిశంతాభిచాకశైః. యామిషుం గిరిశంత హస్తే బిభర్ష్యస్తవే శివాంగిరిత్రతాంకురమాహిగుంసీః పురుషం జగతో శివేన వచసా త్వా గిరిశాచ్ఛా వదామసి. యథా నః సర్వమిజ్జగదయక్ష్మగుం సుమనా అసతో అధ్యవోచదధివక్తా ప్రథమో దైవ్యోభిషగో. అయేగుశ్చ సర్వాణ్యం భజన్ సర్వాశ్చ జాతు ధాన్యః అసో యస్తామ్రో అరుణ ఉదవభ్రస్సు మంగళః.
ये क्षेमागुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैशागुं हेडईमहे असूरो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः उदयनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्चन्वनस्त्वमुभयोरात्निरोज्याम् याश्चते हस्त इषवः पराता भगवो वपा अवतत्यधनुस्त्वगुं सहस्राक्षशते शुधे निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भवा विज्यन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम् उता अनेशन्नस्येष व आभुरस्य निषङ्गतिः याते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूवते धनुः तदास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मजा परिभुजा नमस्ते अस्त्वायुधायाना तथागधृष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो य इषुधिस्तवारे अस्मन्निधेहितम् नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जरागत्विषीमते पथीनां पतये नमो नमो बभ्रुषा दिव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तताविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहितागस्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नम उच्चैर्घोषाय क्रन्दगते पत्तीनां पतये नमो नमः कृत्स्नवीतागधावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाग्निव्याधिनां पतये नमो नमः ककुभाजषङ्गिणे स्त्रीणानां पतये नमो नमो निषङ्गिणेषु धिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रुगामिभ्यो जिघागुंसद्भ्यो मुष्णदां पतये नमो नमो सिमद्भ्यो नक्तञ्जरत्भ्यः प्रकुन्तानां पतये नमो नमः उष्णीषिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इषुमद्भ्यो वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो वो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च जानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्योऽश्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नमो गणाभ्यस्तृगं हतेभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रभ्यः सङ्ग्रहेद्रभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यः वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो ऋषालेभ्यश्च वो नमो नमः ईशकृभ्यो धन्वकृभ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च श्रीकण्ठाय च नमः कवर्दिने च व्युप्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिवविष्टाय च नमो मेढुष्टमाय च सुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वरुषीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्रजाय च प्रथमाय च नमः आशवे झाजिराय च नमः शीघ्रयाय च शीभ्याय च नमः ऊर्म्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च दीप्याय च
नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वनाय च परनाय च नमो मध्यमाय च प्रगल्भाय च नमो जघन्याय च बुद्धियाय च नमः सोऽभ्याय च प्रतिशल्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेणाय च अशुरथाय च नमः शूराय च अवभिन्दने च नमो वर्मिणे च वरूथिने च नमो बिल्मिने च कवचिने नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हरण्याय च नमो धृष्णवे च प्रमृषाय च नमो भूताय च प्रहिताय च नमो ऋषङ्गिणे च शुधिमते च नमस्तीक्ष्णेश वेषायुधिने च नमः स्वादुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः सूद्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्दाय च नमः कोप्याय च भट्याय च नमो वर्ष्याय च वर्ष्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईध्याय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च कूल्याय च नमः आर्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आधार्याय च लाद्याय च नमः शश्याय च फेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाह्याय च नमः हिरण्याय च प्रपथ्याय च नमः किगोंशिलाय च क्षयणाय च नमः कवर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमस्तल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेष्ट्याय च नमः पागुंसव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय च लप्याय च नमः भूर्व्याय च सूर्म्याय च नमः पर्ण्याय च पर्णशद्याय च नमोपगुरमाणाय च भिघ्नते च नमः आख्यदते च प्रख्यदते च नमो वह्किरिकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विजन्वत्केभ्यो नमः आनिरहतेभ्यो नमः आमीवत्केभ्यः द्रावे अन्धस्वरे दरिद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणामेषां पशूनां माभेर्मालो येषां किञ्चनामृतो याते रुद्रशिवातनो शिवा विश्वाभेशरी शिवा रुद्रस्य भेशरी तया नो मृडजीवसे इमागो रुद्राय तपसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिम् यथा नश्यमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम् मृडानो रुद्रो मनोमयस्कुलक्षयद्वीराय नमसा विधेमते यच्छञ्जयोश्चमनुराग जय पितारश्यामलवरुद्रप्रणीतौ मानो महान्तमुदमानो अर्भकं मानवक्षन्तमुदमानवक्षितम् मानो वधीः पितरं मोदमातरं प्रयामानस्तनवो रुद्ररीरिषः मानस्तोके तनहे मान आयुषि मानो घोषमानोऽश्वेशरीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वधीर्हविष्मन्तो नमसा विधेमते आराते घोघ्नवदपूरुषघ्ने क्षयद्वीराय नमस्पेते अस्तु रक्षा च नो अधिजुते बभ्रूह्यथा च नः शर्म यच्छद्विबर्हाः स्तुहि श्रुतं गर्तसदंयुपानं मृगन्न भीममुपहतृमुग्रं मृडाजनित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निबन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतुर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरामखबद्भ्यस्तनुष्वमेढ्भस्तोकागतनयाय मृडया मेढुष्टमशिवदमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्ररागहि विकीर्तविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगो हेतयोऽन्यमस्मन्निवन्तु ताः सहस्राणि सहस्रधा बाहुवोस्तव हेतयः
तासामीशानो भगवः पराचीना मुखाकृधि सहस्राणि सहस्रशो ये रुद्राधिभूम्याम् तेषागो सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि अस्मिन् महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवाधि नीलग्रीवाश्रिकण्ये वृक्षेषु सस्मिञ्जना नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासः कवर्तिनः ये अन्नेषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनानो ये बधाम्बधिरक्षज ऐलभृदाजव्युधः ये तीर्थानि प्रचरन्ति सुखावन्तो निषङ्गिणः य एतावन्तश्च भूजागुंसश्च दिशो रुद्रावितस्थिरे तेषां सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वातो वरुषमिषवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रदेशैर्दशोदीशैर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु ते यन्विष्मो यश्च नोद्वेष्टितं वोदम्भे दधामि चम्बकञ्जनामहे सुगन्धिं पुष्यवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतादो यो रुद्रो अग्नो यो अप्सियवोषधीश यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु एते सहस्रमगितं भाषा मृत्योमर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायजा सर्वान् वयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिनसि रुद्रो मा विशान्तकः तेनान्नेनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सदा शिवोऽम् अग्ना विष्णो सजोषसे मा वर्धन्तु वाङ्गिरः द्युम्नैर्वाजेभिरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे शुभश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तञ्च मे आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मे ओजश्च मे सहश्च मे आयुश्च मे जरा च मे आत्मा च मे तनूश्च मे शर्म च मे वर्म च मे अङ्गानि च मे स्थानि च मे परोगोषु च मे शरीराणि च मे ज्येष्ठ्यं च मे आधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे भश्च मे जयमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वृष्मा च मे त्राहुला च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशश्च मे त्विषश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे गानं च मे जनिष्यमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुखं च मे सुपथं च मर्धं च मर्धिश्च मे क्लप्तं च मे क्लप्तिश्च मे मतिश्च मे सुपतिश्च मे शञ्च मे मयश्च मे प्रियं च मे अनुकामश्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे भगश्च मे त्रिविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सोश्च मे प्रसोश्च मे सीरं च मे लयश्च मे हृदं च मे मृदं च मे यक्ष्मं च मे नामयश्च मे रेवादश्च मे दीर्घायत्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुगं च मे शयनं च मे सूषा च मे सुदनं च मे ऊर्च मे सूनृता च मे भयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सद्धिश्च मे सपेतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च मे औद्भिद्यं च मे रयश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे बहुज मे भूजश्च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे क्षितिश्च मे कूलभाश्च मे नं च मे क्षिश्च मे व्रीहयश्च मे जवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे मसुराश्च मे प्रियङ्गवश्च मे श्यामाकाश्च मे नीलाराश्च मे अश्मार मे मृत्तिकार मे गिरयश्च मे पर्वताश्च मे शिखराश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे जश्च मे सीसं च मे त्रपुश्च मे श्यामं च मे लोहं च मे अग्निश्च मे आपश्च मे विरुधश्च मे ओषधयश्च मे कृष्णपक्ष्यं च मे कृष्णपक्ष्यं च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च यज्ञेन कल्पन्तां वित्तं च मे वित्तिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे वसु च मे वसरिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च मे हेमश्च मे इतिश्च मे गतिश्च मे
अग्निष्टम इन्द्रष्टमे सोमष्टम इन्द्रष्टमे सविताष्टम इन्द्रष्टमे सरस्वतीष्टम इन्द्रष्टम पूषाष्टम इन्द्रष्टमे बृहस्पतिष्टम इन्द्रष्टमे मित्रष्टम इन्द्रष्टमे वरुणष्टम इन्द्रष्टमे त्वष्टाष्टम इन्द्रष्टमे धाताष्टम इन्द्रष्टमे विष्णुष्टम इन्द्रष्टमे अश्विनौष्टम इन्द्रष्टमे मरुदष्टम इन्द्रष्टमे विश्वेतमे देवा इन्द्रष्टमे पृथिवीष्टम इन्द्रष्टमे अंतरिक्षंचम इन्द्रष्टमे त्यौष्टम इन्द्रष्टमे दिशष्टम इन्द्रष्टमे मूर्धाष्टम इन्द्रष्टमे प्रजापतिष्टम इन्द्रष्टमे अगोषुष्टमे रश्मिष्टमे दाभ्यष्टमेधिपतिष्टम उपागुंशुष्टमेऽन्तर्यामष्टम इन्द्रवायवष्टमे मैत्रावरुणष्टम अश्विनष्टमे प्रतिप्रस्थानष्टमे शुक्रष्टमे मन्थेष्टम आग्रगणष्टमे वैश्वदेवष्टमे ध्रुवष्टमे वैश्वानरष्टम ऋतुग्रहाष्टमे दिग्राह्याष्टम इन्द्राग्नष्टमे वैश्वदेवष्टमे मरुत्तरीयाष्टमे माहेन्द्रष्टम आदित्यष्टमे सावित्रष्टमे सारस्वतष्टमे पौष्णष्टमे वाग्नेवरष्टमे हार्योजनष्टमे यज्ञष्टमे बर्हिष्टमे वेदिष्टमे धुष्णयाष्टमे स्वजष्टमे तमसाष्टमे ग्रामाणष्टमे स्वरवष्टम उपरमाष्टमे धिषवणेदमे त्रोणकलशष्टमे वायुव्यानिजमे भूतभृक्षमाधवनीयष्टम आग्नेद्धञ्जमे हविर्धानञ्जमे गृहाष्टमे सदष्टमे पुरोडाशाष्टमे पचदाष्टमे बभृधष्टमे सगाकारष्टमे अग्निष्टमे हर्मष्टमे अर्कष्टमे सूर्यष्टमे प्राणष्टमेष्टमेधष्टमे पृथिवीजमे दितिष्टमे त्यौष्टमे षट्परैरङ्गुलज्योतिषष्टमे यज्ञेन कल्पन्तामृत्यमे सामदमे स्तोमष्टमे गिदुष्टमे दीक्षातमे तपष्टमे ऋतुष्टमे व्रतञ्जमे होरात्रजो वृष्ट्या बृहद्रथन्धरेशमे यज्ञेन कल्पेताम् गर्भाष्टमे वत्साष्टमे त्र्यविष्टमे त्र्यवीतमे दित्यवाष्टमे दित्यौहीतमे पंचाविष्टमे पंचावीतमे त्रिवत्सष्टमे त्रिवत्साष्टमे तुर्यवाष्टमे तुर्योहीतमे पष्ठवाष्टमे पष्ठौहीतमे उक्षाष्टमे वशाष्टमे ऋषभष्टमे वेहष्टमे नड्वाञ्चमे धेनुष्टम आयुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पताम् अपानो यज्ञेन कल्पताम् व्यानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पताम् गुश्रोत्रं यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाग्यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एकादशमे षष्ठमे पंचदशमे सप्तदशमे नवदशमे एकादशमे त्रयोदशमे पंचदशमे सप्तदशमे नवदशमे एकविंशतिष्टमे त्रयोविंशतिष्टमे पंचविंशतिष्टमे सप्तविंशतिष्टमे नवविंशतिष्टमे एकत्रिंशत्तमे त्रयस्त्रिंशत्तमे चतुष्षष्टमे अष्टौषमे द्वादशमे षोडशमे विंशतिष्टमे चतुर्विंशतिष्टमे अष्टाविंशतिष्टमे द्वात्रिंशत्तमे षट्त्रिंशत्तमे चत्वारिंशत्तमे चतुश्चत्वारिंशत्तमे अष्टाचत्वारिंशत्तमे द्वादश्चप्पसवश्चापदश्च चतुश्च सुवश्च मूर्धा च व्यश्नियश्चान्त्यायनश्चान्त्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इडादेवहोर्मनुर्यज्ञलेर्बृहस्पतिरुत्थामदानिशकुंसषद्विश्वे देवा सूक्तवाचः पृथिवीमातर्मामाहि गुंसेर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवदिष्यामि मधुमतीन् देवेभ्यो वाचमुद्यासकुंशुश्रूषेण्याम् मनुष्येभ्यस्तन्मा देवा अवन्तु शोभायै पितरोऽनुमदन्तु ॐ शान्तिः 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 पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम् पुरुष एवेदगुं सर्वम् यद्भूतं यश्च भव्यम् उतामृतत्वस्येषानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अतोऽध्यायायुष्टपूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्धमुदयित्पुरुषः पादोऽस्येह भवात् पुनः ततो विश्वं यक्रामतो शासनानशने अभि तस्मात् विराट जागत विराजो अधिपूरुषः सजातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवायज्ञमतन्वता वसन्तो अस्यासीराज्यम् ग्रीष्मगिद्भः शरद्धविः सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्तसमिधः कृताः देवायज्ञम् तन्वानाः अबध्नन् पुरुषं पशुं तयज्ञं बर्हिषि प्रोक्षन्नो पुरुषं जातमग्ररः तेन देवा अयजन्ता
साध्यारुषयश्चये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः संहृतं वृषदाज्यं पशुगुस्तागुश्चक्रे वायव्यानो आरण्यान् ग्राम्याश्चये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः रुजस्सामायज्ञरे छन्दागोऽसुजज्ञरे तस्मादो यदस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त एकेचोभयाततः गावो हजज्ञरे तस्मादो तस्माज्जाता अजावयः यत्पुरुषं यदथुः कतिधा व्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहु का भूरूपादावुच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरोदरस्य यद्वैश्यः पद्भ्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणात् वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रादो तथा लोकागुम् अकल्पयन् वेदामेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु भारे सर्वाणि रूपाणि विजित्य धीरः नामानि कृत्वाभिवदनुगिरास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रः प्रविद्वान् प्रदिशश्चरः सः तमेवं विद्वान् अमृत इह भवति नान्यः पन्था अजनाय विद्यते यज्ञेन यज्ञमगिरन्तरेवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्भ्यः सम्भूतः पृथिव्यैरसाश्च विश्वकर्मणः समवर्तताधि तस्य त्वष्टा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानवग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था विद्यते जनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् मरीचीनां पदमिच्छन्ति वेधसः यो देवेभ्यः तपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मणे रुचं ब्राह्मणं जनयन्तः देवाग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवाः सनुवशे हरीश्च ते लक्ष्मीश्च पत्न्यौ अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टं मनुषाण अमुं मनुषाण सर्वं मनुषाण नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मादेवीर्जुषतां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्तां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽधबिल्वः तस्य फलानि तपसानुन्दुमायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतुमान् देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे क्षत्पिपासामलान् ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्नद मे गृहात् गन्धद्वारान् दुराधनुषान् नित्यपुष्टाङ्करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम् मनसः काममागोदिं वाचः सत्यवशीमहि
పశూనాం రూపమన్నస్య మహిశ్రీశ్చగితాన్యశః కర్దమేన ప్రజా భూతా మహి సంభవ కర్దమా శ్రియం వాసజ మే కులే మాతరం పద్మమాలినీం ఆపస్సజంత స్నిగ్ధాని చిక్లీతవస మే గృహే నిచరేవీం మాతరం శ్రియం వాసజ మే కులే ఆర్ద్రాం పుష్కరణీం పుష్టిం సువర్ణాం హేమమాలినీం సూర్యాం హిరణ్మయీం లక్ష్మీం జాతవేదో మహావహ. అమ్మ అందరూ కూడా అభిషేకం చేసేటప్పుడు చక్కగా నమశివాయ అనేటువంటి శివనామాన్ని అందరూ కూడా సంకీర్తన చేస్తోండి. శివుడికి ఆ భగవంతుడికి ఎంతో ఇష్టమైనటువంటి రుద్రము, చమకము, సూక్తాదులు ఇవన్నీ కూడా ఇక్కడ మేము ఎలా అయితే పారాయణ చేస్తున్నామో మీరందరూ కూడా అభిషేకం చేసేవాళ్ళు, అభిషేకం చేసిన వాళ్ళు, అభిషేకం చేయాల్సిన వాళ్ళు కూడా అందరూ కూడా ఆ శివపంచాక్షరి అయినటువంటి నమశివాయ అనేటువంటి నామాన్ని అందరూ కూడా తలుచుకుంటూ ఉండండి. నమశివాయ అనే నామాన్ని అందరూ కూడా తలుచుకుంటూ చక్కగా అభిషేకం చేయండి అమ్మ, చేయాల్సిన వాళ్ళంతా కూడా. ఓం విష్ణు ఆర్ద్రాం పుష్కరణీం యష్టిం పింగళాం పద్మమాలినీం చంద్రాం హిరణ్మయీం లక్ష్మీం జాతవేదో మహావహ తాం మహావహ జాతవేదో లక్ష్మీమనపగామినీం యస్యాం హిరణ్యం ప్రభూతం గావో దాస్యోశ్వాన్ విందేయం పురుషానహం యశ్రుతిః ప్రగతో భూత్వా జుహుజాదాజ్యమన్వహం శ్రియః పంచదహర్చంజ శ్రీకామస్తదరంజభేద్ ఆనందః కర్దమశ్చైవ జిక్లేతగిరి విష్ణుదాః ఋషయస్తేత్రయః పుత్రా స్వయం శ్రీరేవ దేవతా పద్మాననే పద్మభూరు పద్మాక్షీ పద్మసంభవే త్వమాం భజస్వ పద్మాక్షీ येन సౌఖ్యం లభామ్యహం అశ్వదాయ జగోదాయ ధనధాయ మహాధనే ధనం మే దుషతాం దేవీం సర్వకామార్థసిద్ధయే పుత్రపౌత్రధనం ధాన్యో హస్త్యశ్వానా విగోరథం ప్రజానాం భవసి మాతా ఆయుష్మంతం కరోతు మాం చంద్రాభాం లక్ష్మీమీశానాం సూర్యాభాం శ్రియమేశ్వరీ చంద్రసూర్యాగ్నిసర్వాభాం మహాలక్ష్మీముపాస్మహే ధనమగ్నిర్ధనం వాయుర్ధనం సూర్యో ధనం వసుః ధనమింద్రో బృహస్పతిర్వరుణం ధనమశ్నుతే వైనరేయ సోమం పిబద వృత్రః సోమంధరస్య సోమినామక్యందరాదు సోమిని న క్రోధో న జవాత్సర్యన్న లోభో నాశుభామతిః భవంతి పండ్యానాం భక్తానాం శ్రీసూక్తం జపేత్సన వరుషంతు దేవి భావరదివో అభ్రస్య విద్యుదః రోహంతు సర్వబీజాన్య బ్రహ్మద్విషోదహి పద్మప్రియే పద్మిని పద్మహస్తే పద్మాలయే పద్మధరాయాక్షి విశ్వప్రియే విష్ణుమనోనుకూలే త్వత్పాద పద్మం మయి సన్నిధత్స్వ యాజా పద్మాసనస్థా విపులగణపటే పద్మపుత్రా యదాక్షి గంభీరావర్తనాభిస్తరఫలనమిదా శుభ్రవస్త్రోత్తరీయా లక్ష్మీర్దివ్యైర్గణేంద్రైర్మణిగణగజరైः స్నాభిదాహే మకుంభైः నిత్యం సా పద్మహస్తా మమ వసతు గృహే సర్వమాంగళ్యయుక్తా లక్ష్మీం క్షీరసముద్రనాలయాం శ్రీరంగధామేశ్వరీం దాసీభూత సమస్తదేవ వనితాన్ లోకైకదీపాంకురా శ్రీమన్మందకటాక్షలబ్ధ విభవద్ బ్రహ్మేంద్ర గంగాధరా త్వాం త్రైలోక్యకుటుంబినీం సర్వజనాం వందే ముకుంద ప్రియాం సిద్ధలక్ష్మీర్మోక్షలక్ష్మీర్జయలక్ష్మీ సరస్వతి శ్రీర్లక్ష్మీర్వరలక్ష్మీశ్చ ప్రసన్నా మమ సర్వదా వరాంకుశో భాషోభేరిపుత్రాంకరైర్వహంతీంగువరాసనస్థాం బాలార్కగోరి ప్రతిభాం తన్నేత్రాం భరేహమంబాం జగదీశ్వరీం తాం సర్వమంగళమాంగళ్యే శివే సర్వార్థసాధికే శరణ్యే త్రయంబకే దేవి నారాయణి నమోస్తుతే శరణాగత దీనార్త పరిత్రాణపరాయణే సర్వస్యార్తిహరే దేవి నారాయణి నమోస్తుతే మహాదేవ్యేన విద్మహే విష్ణుపత్న్యై చ ధీమహి తన్నో లక్ష్మీ ప్రచోదయాత్ సక్తుమివ తిత పునః పునందో యత్ర ధీరా మనసా వాచమక్రత అత్రాజకాయ సఖ్యాని జానతే భద్రైషాన్ లక్ష్మీర్నిహితాధివాచీ ఓం శాంతి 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 జాతవేదసే సురవామ సోమమరాతి యతో నిరహాతి వేదః
सनः परुषरति दुर्गाणि विश्वानावे वसन्धुं दुरितात्यग्निः तामग्निवर्णान् तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टाम् दुर्गान् देवीगो शरणमहं प्रपद्ये सुतरसि तरसे नमः अग्ने त्वं पारजानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पूश्च पृथ्वीर्हुणादुर्वीभवादोगायतमयाय संयोः विश्वारिणो दुर्गः जातवेदः सिन्धुन्ननावादुरितादिपरुषे अग्ने त्रिवन्मनसा गृणानोऽस्माकं बोध्यमिता तनूना प्रदनाजितगो सहमानमुग्रमग्निगोः वेम परमात्सरस्थात् सनः परुषरति दुर्गाणि विश्वाक्षावत्तेवो अग्निः प्रज्ञाजगमे यो अध्वरेषु सनाच्यहो दानव्यश्च सत्सि स्वाञ्जाग्ने सर्वं विप्रयस्वास्मभ्यञ्जसौ भगवायुरस्व गोभिर्जुष्टमहितो निषिक्तं तवेन्द्रविष्णोरनुसञ्जरेम नागस्य पृष्ठमभि संवसानो वैष्णवेल्लोकइहमालयन्ताम् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ॐ शान्तिः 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 स्वप्नाधिकरणे सर्वं निष्पापयाजनम् आशूर्यमन्यान् स्वापयाव्यूषन्याग्रिदारहम् अजगरो नाम सर्पः सर्पिरविशो महान् तस्मिन् हि सर्पः सुधिनस्तेन त्वा श्वापयामसि सर्पः सर्पो अजगर सर्पिरविशो महान् तस्य सर्पात् सिन्धवस्तस्यागाधमशीमहि कालिको नाम सर्पो नवनागसहस्राबलः यमुनः क्रदेहसो जातो यो नारायणवाहनः यदि कालिकदूतस्य यदिकाः कालिकाद्भाजात् जन्मभूमिमतिक्रान्तो निर्विशो जाति कालिकः आयाहेन्द्रपथिभिरीलितेभिर्यज्ञमिवन्नो भागधेयं जुषस्व तृप्ताञ्जुहर्मातुलस्य वयोषा भागस्ते पैतृष्पसेयीवपामिव यशस्करं बलावन्तं प्रभुत्वं तमेव राजाधिपतिर्बभूव सङ्कीर्तनागाश्वपतिर्नराणां सुमङ्गल्यं सततं दीर्घमायुः कर्कोटको नाम सर्पो यो दृष्टि विषमुच्यते तस्य सर्पस्य सर्पत्वं तस्मै सर्प नमोऽस्तु ते या इषावो जातु धानान्ये वा वनस्पतिं प्रनु ये वा वटेषु शेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमः ये दोरोचने दिवो ये वा सूर्यस्य रश्मिषु येषामप्सु सतः कृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमः नमो अस्तु सर्पेभ्यो ये के च पृथिवी मनो ये अन्तरिक्षे ये दिवितेभ्यः सर्पेभ्यो नमः भुजङ्गाय विद्महे चक्षुश्रवणाय धीमहि तन्नः सर्पः प्रचोदयात् यस्ते मन्यो वीधद्वज्रसायकसह वोरः पुष्यति विश्वामानुषको साक्यामला समार्यन्त्वया आयुजा सहस्कृतेन सहसा सहस्वता मन्युरिन्द्रो मन्युरे वासदेवो मन्युर्होता वरुणो जातवेदाः मन्युं विषयीलते मानुषीर्याः पाहिनो मन्यो तपसा सजोषाः अभीहि मन्यो तपसस्तवीयान् तपसा युधाविदहि शत्रूनो अमित्रः वृत्रः रस्योहार विश्वावसोऽन्याफलात्पन्नः त्वं हि मन्यो अभिभूत्योदास्त्वजम्भूर्भावो अभिमादिशः विश्वदर्शनिः सहुरिस्सः वारस्वास्पोलः पुरनासुधेहि अभागः सन्नपवलेतोऽस्मितवक्रत्वादविषस्य प्रजेतः तन्वार्ण्योऽकृतर्जहेयाहं स्वाधरोर्बलतेजायमेहि अजन्ते अस्युपमेत्यर्वाङ् प्रदेशेन सहुरे विश्वराजः मन्यो वज्रन्नभिमामामवृत्स्वहना वरस्योर्हृतवो ध्यामेः अभिप्रेहि दक्षिणतो भवामेधा वृत्राणि जङ्घना बभूरे जहोमिरे धरुणं मध्वो अग्रमुभावुपां सुप्रथमा विभावा
त्वजामन्यो सरथा मारुदन्तो हर्षमाणासो धृषिता मारुत संशुषानाभिप्रयन्तो नरो अग्निरूपाः अग्निरिव मन्योत्विषदः सहस्रसेनानेर्नः सहुदे हूतयेधि हत्वा यशत्रून् विभाजस्व वेदवोजोमिमानो विवृधो रदस्व सहस्रमन्यो अभिमातिमस्वेरुजन् मृणन् प्रमृणन् प्रेहि शत्रूनो उग्रं देवायो नन्पारुरुद्धे वशीवशन्नयसे गजत्वम् एको बहो नाम समन्यमीलितो विषं युधये संशियाति अकर्तर्त्वया युजाभयन्त्यमन्तं घोषो विरजाया कृण्महे विरक्षकृतिर्लयमानवस्माकं मन्योऽधिपाभवेह प्रियन्ते नाम सौरवृणेमसि विद्मातमुत्संयता बभूथा आभूत्या सहनावज्रसायकसहो बिभर्ष्य विभूतमुक्तारम् कृत्वा नो मन्यो सह मेध्येधि महाधनस्य उत संसृजे संसृष्टं धनामुभयो समाक्रोतमस्मभ्यो दत्तां वरुणश्च मन्योः भयन् दधानाहुदायेषु शत्रावः पराजितासो अपनलायन्ताम् धन्वनागा धन्वना जिञ्जयेम धन्वना तीव्राः सपदो जयेम धनुष्यत्रोरपकामं कृणोति धन्वना सर्वाः प्रतिशो जयेम शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षं योर्नो देव्यभाजन्नोऽस्तु शिवादिश प्रतिशबुद्धिशो नाभो विश्वतः परिभान्तु सर्वतश्चान्तिश्चान्तिश्चान्तिः यो मा हृदा मनसा यश्च वाचा यो ब्रह्मणा कर्मणा द्वेष्टिदेवाः यश्रुतेन हृदयेनेष्णटाजतस्येन्द्रवज्रेण शिरश्चिरन्मि पिशङ्गभृष्टिमं पिशाचिबिन्धसम्पूर्णा सर्वं रक्षो निबर्वहय इष्टं दत्त्वा अरिष्टं भञ्जज भञ्जज स्वाहा मन्युराजाय विद्महे महारुद्राय धीमहि तन्नो मन्युः प्रचोदयात् दूरमस्मच्छत्रवो जन्तु भीताः तदिन्द्राग्ने कृणुतान् तद्विशाखे तन्नो देवानवदन्तु यज्ञम् पश्चात् पुरस्तादभजन्नोऽस्तु नक्षत्राणामधिपत्नी विशाखे श्रेष्ठाविन्द्राग्ने भुवनस्य गोपौ विशूतः शत्रूनपबाधमानौ अपक्षुधन्नु ददामरादिम् ॐ शान्तिः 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 भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिः यशेम देवहितञ्जनायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः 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 नमो ब्रह्मणे नमो अस्मग्नये नमः पृथिव्यै नमो ओषधेभ्यः नमो वाचे नमो वाचस्पतये नमो विष्णवे बृहते करोमि ॐ शान्तिः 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 संयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 नमो भाजे जाचोदयाचानुदुजातस्यै भाजे नमो नमो भाजे नमो भाचस्पतये नमः ऋषिभ्यो मन्त्रकृभ्यो मन्त्रपतिभ्यो मामामृषजो मन्त्रकृतो मन्त्रपतयः परादुर्माहमृषीन् मन्त्रकृतो मन्त्रपतिं परादां वैश्वदेवीं वाजपुत्यासगुं शिवामदस्ताञ्जुष्टान् देवेभ्यः शर्म मेद्यौ शर्म पृथिवी शर्म विश्वमिदं जगतो शर्म चन्द्रस्य सूर्यस्य शर्म ब्रह्म प्रजापति
भूतं वदिष्ये भुवनं वदिष्ये तेजो वदिष्ये यशो वदिष्ये तपो वदिष्ये ब्रह्म वदिष्ये सत्यं वदिष्ये तस्मा अहमिदमुपस्तरणमुपस्तृण उपस्तरणं मे प्रजायै पशूनां भूजादुपस्तरणमहं प्रजायै पशूनां भूजासं प्राणापानो मृत्योर्मापातं प्राणापानो मामाहासिष्टं मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीन् देवेभ्यो वाचमुद्यासकं शुश्रूषेण्याम् मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभायै पितरो नुमदन्तु ॐ शान्तिः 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 शन्नो वातः पवतां मातरश्वा शन्नस्तपतु सूर्यः अहानिशं भवन्तु नः शगोरात्रिः प्रतिधीयताम् शमुषाणो व्युच्छतु शमादित्योदे पुनः शिवा नः चन्द्रमा भवतु सुरृढीका सरस्वती मारे व्योमसन्दृशे इडायीवास्मसि वास्तु मद्वास्तु मन्दो भूयास्म मावास्तो अश्चित्स्मह्यवास्तु स भूयाद्योऽस्मान् वेष्टयं च भजन् विष्मः प्रतिष्ठा स प्रतिष्ठा मन्दो भूयास्म मा प्रतिष्ठाया आश्चित्स्मह्य प्रतिष्ठः स भूयाद्योऽस्मान् वेष्टयं च भजन् विष्मः आवादवाहि भेषजं विवादवाहि द्रवः त्वगं हि विश्वभेषजो देवानां दूरय्यसे द्वाविमौ वादौ वादा सिन्धोरापरावतः दक्षं मे अन्य आवादुपराज्ञो वादु यद्रवः यदतो वादते गृहे मिथुस्य निधिर्हितः ततो नो देहि जीवसे ततो नो देहि भेषजम् ततो नो महावह वाद आवादु भेषजम् शम्भोर्मयो भूर्नो हृदे प्रणायोगुं शिलारिषतो इन्द्रस्य गृहो तन्त्वा प्रपद्ये स गुशाश्वः सायं मे हस्तितेन भूः प्रपद्ये भुवः प्रपद्ये सुवः प्रपद्ये भूर्भुवः सुवः प्रपद्ये वायुं प्रपद्येनार्तान् देवतां प्रपद्ये श्मानमाघनं प्रपद्ये प्रजापतेर्ब्रह्मकोशं ब्रह्म प्रपद्य ॐ प्रपद्ये अन्तरिक्षं भुर्मन्दरं बृहदग्नयः पर्वताश्च जया स्वस्त्या स्वस्तिमान्तजा स्वस्त्या स्वस्तिमानसानि प्राणापानौ मृत्योर्मापातं प्राणापानौ मामाहासिष्टं मयि मेधां मयि प्रजां मयि यज्ञस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजां मयीन्द्र इन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो भ्राजो दधातु यभिरक्तुभिः परिपालमस्माभिष्टेभिरश्विना सौभगेभिः तन्नो मित्रो वरुणो मामहन्तामदिस्सन्धः पृथिवी उदद्यौः कयानश्चित्र आभुवदूते सनावृधः सखा कया चष्ठया वृता कस्त्वा सत्यो वनानां मगुंहिष्ठ मत्सदन्धसः दृढाचिडारुदेवसु अभीषुणः सखीनामभिदाचरितॄणां शतं भवास्यूतिभिः वयस्वपर्णा उपसेदुरिन्द्रं प्रियमेधा ऋषयो नाथमानाः अपद्भान्तमो हि पूर्ध्यचक्षुर्मुमुख्यस्मान् निधयेव बद्धान् शन्नो देवीरभिष्टजा आपो भवन्तु भीतये शय्योरभिस्तवन्दुलः ईशानावार्याणां क्षयन्ति शर्षणीनाम् अवोयाजामभेषजम् सुमित्राण आपवोषधयः सन्तु दुर्मित्रास्तस्मै भूयासुरोऽस्मान् वेष्टयं च भजन् विष्मः आवातवाहि भेषजं विवातवाहि ज्येष्ठामयो भुवस्तानपूर्जे दधातना महेरणाय चक्षसे यो वश्यवरमोरसस्तस्य भाजयते हनः उषतीरिव मातरः तस्मा अरङ्गमावभो यस्य क्षयाय जन्मथः आपो जनयथा जलः पृथिवी शान्ता साग्निना शान्ता सा मे शान्ता शुचकोशमयतु अन्तरिक्षको शान्तं तद्वायुना शान्तं तन्मे शान्तकोशमयतु द्यौः शान्ता सादित्येन शान्ता सा मे शान्ता शुचकोशमयतु पृथिवी शान्तिरन्तरिक्षको शान्तिर्द्यौः शान्तिर्दिशः शान्तिरवान्तरदिशाः शान्तिरग्निः शान्तिर्वायुः शान्तिरादित्यः शान्तिश्चन्द्रमाः शान्तिर्नक्षत्राणि शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिर्वनस्पतयः शान्तिर्गौः शान्तिरजा शान्तिरश्वः शान्तिः पुरुषः शान्तिर्ब्रह्म शान्तिर्ब्राह्मणः शान्तिः शान्तिरेव शान्तिः शान्तिर्मे अस्तु शान्तिः तया हगो शान्त्या सर्वशान्त्यामत्यन्ति परे चतुष्परे च शान्तिं करोमि शान्तिर्मे अस्तु शान्तिः
ये हश्रेश्च ह्रेश्च धृतिश्च तपो मेधा प्रतिष्ठा श्रद्धा सत्यं धर्मशीलानि तिष्ठन्तु मामागुश्रेश्च ह्रेश्च धृतिश्च तपो मेधा प्रतिष्ठा श्रद्धा सत्यं धर्मशीलानि मामाशिषुः उदायुषा स्वायुषो दोषधीना कुम्रसेनोत्पर्जन्यस्य सुष्मेणोदस्थामृतागुम् अनो तच्चक्षुर्देवहितस्ताच्छुक्रमुच्चरतु पश्येम शरदशतं जीवेम शरदशतं नन्दाम शरदशतं मोदाम शरदशतं भवाम शरदशतं शृणवाम शरदशतं प्रब्रवाम शरदशतमजेतास्याम शरदशतं जोक्षसूर्यं दृशे यबुदगान् महतोर्नवात् विभ्राजमानस्सरस्य मध्यात् समावृषभो लोहिताक्षसूर्यो पश्चिन्मनसा पुनादो ब्रह्मणश्चोदन्यसि ब्रह्मण आणीस्थो ब्रह्मण आवबलमसिधारितेयं पृथिवी ब्रह्मण महीधारितमेनेन महदन्तरिक्षं दिवन्धाधार पृथिवीं सदेव यदहं वेद तदहं धारयामि मामद्वेदोऽधिविश्वसतु मेधामनीषे मा विशदागुं समीचे भूतस्य भव्यस्यावरुद्ध्यै सर्वमायुरजानि आभिर्गेर्भिर्यदतो न भूतमाप्याय हरिवो वर्धमानः यदा स्तोतृभ्यो महिगोत्रा रुजासि भूयिष्ठभागोऽधते श्याम ब्रह्म प्रामादिष्मदन्नो महासीत् ॐ शान्तिः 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 सन्त्वासञ्जामगिरुषा प्रजामायुर्धनञ्जा ॐ शान्तिः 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 ॐ शन्नो मित्रः शं वरुणः शन्नो भर्तर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्भक्तारमवतु अवतु माम् अवतु भक्तारम् ॐ शान्तिः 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 सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 मित्रोऽसि वरुणोऽसि समहं विश्वैर्देवैः क्षत्रस्य नाभिरसि क्षत्रस्य योनिरसि स्यो नामासीना सुषधामासीना मा त्वाहि गुंसीत् मा हि गुंसीत् निशसाद धृतव्रतो वरुणः पस्यास्वा साम्राज्याय सुक्रतुः देवस्य तासविदुः प्रसवे अश्विनोर्बाहुभ्याम् पूष्णो हस्ताभ्याम् अश्विनोर्भैषज्येन तेन से ब्रह्मवर्त्यसायाभिषिञ्जामि देवस्य तासविदुः प्रसवे अश्विनोर्बाहुभ्याम् पूष्णो हस्ताभ्याम् सरस्वत्यै भैषज्येन वीर्याजान्नाद्यायाभिषिञ्जामि देवस्य त्रासविदुः प्रसवे अश्विनोर्बाहुभ्याम् पूष्णो हस्ताभ्याम् इन्द्रस्येन्द्रियेण श्रियै यशसे बलायाभिषिञ्जामि अर्यमणम् बृहस्पतिमिन्धन्दानाय चोदय वासं विष्णुगो सरस्वती गो सवितारं च भाजिनम् सोमगो राजानं वरुणमग्निमन्वारभामहे आदित्यान् विष्णुगो सूर्यं ब्रह्माणं च बृहस्पतिम् देवस्य त्वासविदुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्याम् पूष्णो हस्ताभ्यागुं सरस्वती वाजो यन्त्रेणाग्ने साम्राज्येनाभिषिञ्जामीन्द्रस्य बृहस्पते साम्राज्येनाभिषिञ्जामि वसवस्ता पुरस्तारभिषिञ्चन्तु गायत्रेण छन्दसा रुद्नास्ता दक्षिणतोऽभिषिञ्चन्तु त्रैष्टुभेन छन्दसा आदित्यास्त्वा पश्चादभिषिञ्चन्तु जागतेन छन्दसा विश्वे त्वा देवा उत्तरोऽभिषिञ्चन्तु
अभिषिञ्चन्त्वानुष्टुभेन छन्दसा बृहस्पतिस्त्वोपदिष्टादभिषिञ्चतु पाङ्क्तेन छन्दसा यमा रुद्राय स्थिरधन्वने गिरः क्षिप्रेशमे देवाय स्वधाम्ने अषाढाय सहमानाय मेधुषे तिग्मायुधाय भनदा शुणोतन त्वादत्तेभिरुद्रचन्दमेभिः शतमो हिमा असीयभेषलेभिः यस्मद्वेषो वितरं यगोहः विमीवागुश्चारयस्वाविशूचीः अर्हन् बिभर्षिमानस्तोके आते पितर्मनुदागुं सुम्नमेतु मानः सूर्यस्य सन्दृशो योधाः अभिनो वीरो अर्वरिक्षमेत प्रजायेमहि रुद्रप्रजाभिः एवाभ्यो वृषभचेकितान् यथा रेवनः हृणीशेन हगुंसि हावनश्रूर्णो रुद्रेह बोधि बृहद्बलेव विदथे सुवीराः परिणो रुद्रस्य हेतुस्तो हि श्रुतम् मीढुष्टमारहन् बिभर्षि त्वमग्ने रुद्रावो राजानम् तमुष्टु हि यस्त्विषुः सुधन्वाजो विश्वस्य क्षगितिभेषदस्य यक्ष्वा महेशो मनसाय रुद्रम् नमोऽभिर्देवमसुरन्दवस्य अयम् मे हस्तो भगवान् अयम् मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजोऽयं शिवाभिवर्षणः एते सहस्रमहितं भाषा मृत्यो मृत्याय हन्तवे तान् यज्ञस्य मालिना सर्वानवयदामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिरसिद्रोवाविषान्तकः तेनान्येनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सदा शिवों ओम शांति शांति शांतिः नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर ओम ओम यो ब्रह्मा ब्रह्मणवज्रभार प्राणेश्वरः कृत्तिवासाः पिनाकी ईशानो देवस्य न आयुर्दधातुरस्मै जुहोमि हविषाकृतेन बिभ्रारमानः शरीरस्य मध्याद्रोजमानो घर्मरुचिर्य आगात् समृत्युपाशानपरत्यघोरानिहायुषेण कृतवत्तदेवः ब्रह्मज्योतिर्ब्रह्मपत्नीषु गर्भं यमादधात् पुरुरूपं जगन्तं सुवर्णरम्भग्रहमर्कमर्चन्तमायुषे वर्धयामो घृतेन श्रियं लक्ष्मीमौपलामम्बिकाङ्गां षष्ठीं जयामि दृशेत्युदाहुः तां विद्यां ब्रह्मयोनिगुं स्वरूपामिहाजुषे तत्पजामो घृतेन सुवर्णरम्भग्रहमर्कमर्चन्तमायुषे वर्धयामो घृतेन श्रीलक्ष्मीमोपराम्बिकाङ्गां दुष्ठीञ्जामन्दसेनेत्राहो तां विद्यां ब्रह्मजनगोदरूपामिहाये दर्पयामा घृतेन दाक्षायन्यः सर्वयोन्यः सहस्र विश्वरूपा विरूपा ससूर्मस्य पदस्य योध्यायुषेण गर्वञ्जहन्त दिव्यागणामहरूपा प्राणायच्छोनप्रोद्धन्तवीरान् तेभ्यो जहोमोधागते नमानप्रियाकं दीर्घमोदवीरान् एकः पुरस्ताद्यगिरं बभूव यतो बभूवर्भुवनस्य गोपाः यमभ्येदभुवनगुंसां पराये सनो हविर्घृतमिहायुषेत्तु देवः वसून् रुद्रानादित्यान् मरुदोधसाध्यान् बभून्यक्षान् गन्धर्वागुश्चतुर्गुश्च विश्वान् भृगून् सर्पागुश्चाङ्गिरसोध सर्वान् घृतकं हत्वा स्वायुष्यमिहयावशश्वतो विष्णोत्पन्नो अन्धवः शर्म यच्छसहन्त्या प्रदेधारामधुश्च्युत उत्सन्तु कृते अक्षितम् नमो ब्रह्मणे नमोऽस्त्वग्नये नमः पृथिव्यै नमोषधीभ्यः नमो वाचे नमो वाचस्पतये नमो विष्णवे बृहते करोमि ओम शान्ति शान्ति शान्तिः नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर अमृताभिषेकोऽस्तु सुवर्णाभिषेकोऽस्तु कनकाभिषेकोऽस्तु महासाम्राज्य पट्टाभिषेको अस्तु सुवर्णं घर्मं परिवेदवेनम् इन्द्रस्यात्मानन्दशथाचरन्तम् अन्तः समुद्रे मनसा चरन्तं ब्रह्मान्वविन्दद्दशहोतारमर्णे अन्तः प्रविष्टः शास्ता जनानाम् एकः सन् बहुधा विचारः शतको शुक्राणि यत्रैकं भवन्ति सर्वे वेदा यत्रैकं भवन्ति सर्वे होतारो यत्रैकं भवन्ति समानसीन आत्मा जनानाम् अन्तः प्रविष्टः शास्ता जनानागुं सर्वा आत्मा सर्वाः प्रजा यत्रैकं भवन्ति चतुर्होतारो यत्र सम्पदं गच्छन्ति देवैः समानसीन आत्मा जनानाम् ब्रह्मेन्द्रमग्निं जगतः प्रतिष्ठां दिव आत्मानगो सवितारं बृहस्पतिं चतुर्होतारं प्रदिशोऽनुक्लुप्तं वाचो वीर्यं तपसान्वविन्दतो
अन्तः प्रविष्टं कर्तारमेतं त्वष्टारगो रूपाणि विकुर्वन्तं विपश्चिम् अमृतस्य प्राणं यज्ञमेतं चतुर्होतॄणामात्मानं कवयो निचक्युः अन्तः प्रविष्टं कर्तारमेतं देवानां बन्धुनिहितं गुहासु अमृतेन क्लुप्तं यज्ञमेतं चतुर्होतॄणामात्मानं कवयो निचक्युः शतन्नियुतः परिवेद विश्वावारः विश्वमिदं वृणाति इन्द्रस्यात्मा निहितः पञ्चहोता अमृतं देवानामायुः प्रजानाम् इन्द्रगो राजानगो सवितारमेतं वायोरात्मानं कवयो निचिक्युः रश्मिगो रश्मीनां मध्ये तपन्तं ऋतस्य पदे कवयो निपान्ति य आण्डकोशे भवनं बिभर्ति अनिर्भिन्नः सन्नथ लोकान् विचष्टे यस्याण्डकोशगो सुष्ममाहुः प्राणबुल्बम् मृतेनाहमस्मि सुवर्णं कोशगुं रजसा परिवृतं देवानां वसुधानीं विराजम् अमृतस्य पूर्णां पादगुं षड्ढोतुर्न किला विवित्से ये नर्तवः पञ्चधोतक्लुप्ताः उत वा षड्धा मनसोतक्लुप्ताः तगो षड्ढोतारमृतुभिः कल्पमानं ऋतस्य पदे कवयो निपान्ति अन्तः प्रविष्टं कर्तारमेतं अन्तश्चन्द्रमसि मनसा शरन्तं सहैव सन्तन्न विजानन्ति देवाः इन्द्रस्यात्मानगो शतधा शरन्तम् इन्द्रो राजा जगतो य ईशे सप्तहोता सप्तधा विक्लुप्तः परेण तन्तं परिशिच्यमानम् अन्तरादित्ये मनसा चरन्तं देवानागुं हृदयं ब्रह्मान्वविन्दतो ब्रह्मैतद्ब्रह्मण उज्जभारा अर्कगुश्चोतन्तगो शरीरस्य मध्ये आयस्मिन् सप्तपेदवः मेहन्ति बहुलागुश्रियं बह्वश्वामिन्द्रगोमतीम् अच्युतां बहुलागुश्रियं सहरिर्वसुवित्तमः पेरुरिन्द्राय पिन्वते बह्वश्वामिन्द्रगोमतीम् अच्युतां बहुलागुश्रियं मह्यमिन्द्रो नियच्छतु शतगो शता अस्य युक्ता हरीणाम् अर्वाङ्गायातु वसुभिरश्मिरिन्द्रः प्रमगुंहबाणो बहुलागुश्रियं रश्मिरिन्द्रः सविता मे नियच्छतु घृतं तेजो मधुमदिन्द्रियं मय्ययमग्निर्दधातु हरिः पतङ्गः पटरैः सुपर्णः दिविक्षयो नभसाय एति स न इन्द्रः कामवरं ददातु पञ्चारं चक्रं परिवर्तते पृथु हिरण्यज्योतिः शरीरस्य मध्ये अजस्रं ज्योतिर्नभसा सर्पदेति स न इन्द्रः कामवरं ददातु सप्तयुञ्जन्ति रथमेकचक्रं एको अश्वो वहति सप्तनामा तृणाभिचक्रमजरमनर्वं ये नेमा विश्वा भुवनानि तस्थुः भद्रं पश्यन्त उपसेदुरग्रे तपो दीक्षामृषयः सुपर्विदः ततः क्षत्रं बलमोजश्च जातम् तदस्मै देवा अभिसन्नमन्तु श्वेतगुं रश्मिम्बो भुज्यमानम् अपान्नेतारं भुवनस्य गोपाम् इन्द्रन्नचक्युः परमे व्योमन् रोहिणीः पिङ्गला एकरूपाः क्षरन्तेः पिङ्गला एकरूपाः शतगो सहस्राणि प्रयुतानि नाव्यानाम् अयं श्वेतो रश्मिः परिसर्वमिदं जगतो प्रजां पशून् धनानि अस्माकं ददातु श्वेतो रश्मिः परिसर्वं बभूव सुवन्मह्यं पशून् विश्वरूपान् पतङ्गमक्तमसुरस्य मायया हृदा पश्यन्ति मनसा मनीषिणः समुद्रे अन्तः कवयो विचक्षते मरीचीनां पदमिच्छन्ति वेधसः पतङ्गो वाचं मनसा बिभर्ति तां गन्धर्वो वदद्गर्भे अन्तः तान् द्योतमानागस्वर्यं मनीषां ऋतस्य पदे कवयो निपान्ति ये ग्राम्याः पशवो विश्वरूपाः विरूपाः सन्तो बहुधैकरूपाः अग्निस्तागुम् अग्रे प्रमुमोक्तु देवः प्रजापतिः प्रजया संविधानः वीतग्स्तुके स्तुके युवमस्मासु नियच्छतं प्रप्रयज्ञपतिन्तिरा
ये ग्राम्याः पशवो विश्वरूपाः विरूपाः सन्तो बहुधैकरूपाः तेषागुं सप्तानामिहरन्तिरस्तु राजस्पोषागसुप्रजास्त्वागसुवीर्याय य आरण्याः पशवो विश्वरूपाः विरूपाः सन्तो बहुधैकरूपाः वायुस्तागुम् अग्रे प्रमुमोक्तदेवः प्रजापतिः प्रजया संविधानः इडायै सृप्तं घृतवच्चराचरं देवा अन्वविन्दन् गुहाहितं य आरण्याः पशवो विश्वरूपाः विरूपाः सन्तो बहुधैकरूपाः तेषागुं सप्तानामिहरन्तिरस्तु राजस्पोषागसुप्रजास्त्वागसुवीर्याय सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेम चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योश्वान् विन्देयं पुरुषानहं महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् सुनवाम सोममराति यतो न दहाति वेदः स नः पर्षदत दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुन्दुरतात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसि तरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पूश्च पृथ्वी बहुला न उर्वे भवातो कागितनजाय संयोः विश्वादिनो दुर्गः जातवेदस्य सिन्धुन्ननावादुरिताति पर्षि अग्ने अत्रिवन्मनसा गृणानो अस्माकं बोध्यविता तनूनां पुर्तना च तगो सहमानमुग्रमग्निगो हुवेम परमात् सधस्थातु स नः पर्षदति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवो अतिदुरितात्यग्निः प्रत्नोषि गमीड्यो अध्वरेषु सनाच्च होतानव्यश्च सत्सीं स्वाञ्छाग्ने तनुवं पिप्रयस्वास्मभ्यं च सौभगमागजस्व गोभिर्जुष्टमगुजोऽनुषिक्तं तवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम नाकस्य पृष्ठमभि संवसानो वैष्णवीन् लोक इह मादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः